उभते बादल छा ऐट परी लुक पिरी ही छरे जा झुक पिरी मुत कोलिन जाकर उभते बादल छा ऐट परी लुक पिरी ही छरे जा झुक पिरी मुत कोलिन जाकरम सिंध जे मट मा ठयल जैम यूना नी नशा पोड़ो डाडो गिलास इश्क नादा नी नशा सिंध जे मट मा ठयल जैम यूना नी नशा पोड़ो डाडो गिलास इश्क नादा नी नशा सिपारो ही उम्र जो हिजायत दर्द जी चौथ दिल जे देश में आ विलायत दर्द जी तो चयो अहवाल दे मुंह चयो कुछ ख्याल कर ही महीनू जून जो जाए को जैतून जो डाक जे छुगे जिया झुमरी पाए झुक पिरी ही छरे जा झुक पिरी मुंह ते कोलिन जाकर जण के आखाणीअ जिया पंहिंजो बालक पण हुयो सो किथे बकरार जो तोखे ॾींदो झण हुयो डाक चुमी रांद हुई गेदुड़ीअ जो वण हुयो तंहिं तना बकरार सां गॾु रिढुनि जो धण हुयो सो किथे जण के आखाणीअ जिया पंहिंजो बालक पण हुयो सो किथे बकरार जो तोखे ॾींदो झण हुयो डाक चुमी रांद हुई गेदुड़ीअ जो वण हुयो तंहिं तना बकरार सां गॾु रिढुनि जो धण हुयो वक़्तु जोगी कारो दर्द कारो नांग हो कांग कांगे रो करे जिंत कावड़ जी पया मुछन जी सा वल मुखे तो कड्या पे लुक तेरी ही छरे जा झुक तेरी मुंह ते कोले जाकर थो जबल वेझो करे दूर उछलिया चंड खे दर्द ते कुदरत मुंहिंजी पोड़े इब्लीस जी रात मु जिब्राइल जा खंभ किंजर ते छुया थो जबल वेझो करे दूर उछलिया चंड खे दर्द ते कुदरत मुंहिंजी पोड़े इब्लीस जी रात मु जिब्राइल जा खंभ किंजर ते छुया सागी तो मां थी अचे अजब तजली तूर जी सूफियाणी गोदड़ी सच जो पहिराण आ कलब जी साई कबा वणन खे सा वाजुबा ऐं मथां तो तन कतार सब्ज ॼण च भुक पिरी ही छरे जा झुक पिरी मुंह ते कोलिन जाकर वाचूड़े खां पर भरो गोछड़े खे वेझड़ो बाह मां पर खे झले मुंह ॾिसी घायल हवा हा पखियुनि जा पर वॼन पदमणी पायल हवा वाचूड़े खां पर भरो गोछड़े खे वेझड़ो बाह मां बड़ खे झले मुंह ॾिसी घायल हवा था पखियुनि जा पर वॼन पदमणी पायल हवा हाण थी ॿुढड़ी वई तो सुञाती झूपड़ी पाण सां ख्वाजा सरा का लॻाती झूपड़ी अॼु बि मुंहिंजी अख मां झाती पाती झूपड़ी मुंहिंजी छाती छॾ छिले मुंहिंजो अंदर थुक पेरी ही छरे जा झुक पेरी मुंह ते कोलिन जाता उस समय हम बिस्तरी छोकिरियुनि जो छेह थियो तो बिछोड़े खे ॼणियो अॼु ॾुखायल ॾेह थियो ॼण त पंहिंजे भाग ते पई खिमण आहे उस समय हम बिस्तरी छोकिरियुनि जो छेह थियो तो बिछोड़े खे ॼणियो अॼु ॾुखायल ॾेह थियो ॼण त पंहिंजे भाग ते पई खिमण आहे किरी घुंघरीअ में दिलि विझी मुंह तमाका हेछकी रात जो ओताक ते रात आदि न खणी पोड़े महिमान जी दर्द मुंह वटि पियो टिकी हिन काची वाव में साह थी वियो सुक पिरी ही छरे जा झुक पिरी मुंह ते कोलिन जाकर मुंह ते कोलिन जाकर मुंह ते कोलिन जाकर अपनी पोपटन अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवत तो मुंहिंजा वरतो जनम आए सभिनी पोपटन अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन दिल जे सेवण में वरी थी लॻे तुंहिंजी धमाल इश्क जे नारे पुठियां गम नचे थो ॾेई छाल जिस्म मां निकिरी वञी को थिए थो लाज़वाल रूह खां विछड़ी वरी को पियो ॻोल्हे बदन अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आहे तोखे पंहिंजूं सरहदूं तोखे पंहिंजा ज़ाविया मुंह में तुंहिंजो मुल्क हो पर इहो यातो न तो क्रिसमस जी शाम जो चर्च तुंहिंजे लही चरिया सिज खे अख में विझी आसमां पातो न तो तर्जुमो पंहिंजो कयो न वरी नातो न तो न्याण में तलवार कई कंध खाई आसुती दर्द जंग जूं विया करे सपना पंहिंजा सभु क़तल कंहिं बि ज़ख़्मी ख्वाब खे सीने सां लातो न